के? मोर मुही के, मोर खेत के मुही फोड़त हो। आय, त पानी मोर में आही त नहीं आही? अरे मोर में का एड़ा आवत हे त मैं कैसे करूं? अरे नहीं तो अंधा, नहीं तो मोर धान सड़ही त नहीं सड़ही? अरे तोर धान सड़ही त मोर धान नहीं सड़ही जी। त मोर तरफ अभी नहीं फोड़ते, त ते काहे फोड़त हो? अरे पानी हा मोर डाहन आवत हे त एड़ा नहीं फोड़ूं। साले देख मरा, नहीं तो मोर धान सड़ गया, मोर बने रही कि धान साले देख मरा मत कर साले। ते काय कर लेबे रे? ते काय कर लेबे? ते काय कर लेबे रे? अरे साले डौकी पूत में बात मानथस साले परबुधिया। काय ते डौकी पूत ले ते मानथस रे परबुधिया? अरे मैं मानो। आय, हरामखोर डौकी ल काबू में नहीं रखेस ते रे बाबू। ते काबू में नहीं रखेस रे साले, ते काबू में नहीं रखे। कोन काबू में नहीं रखे रे? ते नहीं रखे। अरे बाबू, हम डौकी ल काबू में रखेन, समझे? अरे का काबू में रखे हस? बताए लगे। नहीं बताबे। बताए लगे। नहीं बताबे। बाबू, हम रात को सुतथन नहीं, हाँ। समझे? हाँ। हम रात को सुतथन, हाँ। हमर बाई हमला चाय लाके उठाथे। अरे जे दिन ना, जे दिन चाय लाके नहीं उठाए नहीं, हाँ। वो दिन हमू ओकर लुगरा छाया वगैरह वगैरह धोन नहीं रे। वाह रे साले, डौकी काबू में रखे, डौकी काबू में रखे। साले छाया ल धोथे, हाँ, लुगरा ल धोथे, आ ये काबू में रखे। चल बे जा, का करबे कर ले, जा साले। का करबे? का करबे? जात हो बेटा, मोर दाई ल बला के लात हो, समझ गे? अरे जा, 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 बुला लेबे, जा। जात हो, जात हो बेटा। जा, बुला ले, जा। हाव, हाव, हाव। हाव, हाव। अब ले जा। ते कोन ला बुलाबे रे? अरे हम हमर ददा ल बुला के लाबो। जा बुला ले। अरे लाबो। अरे जा, जा, जा। अरे जाबो रे। अरे जाबो रे। अरे जाबो, जा। जा, जा, जा। चल, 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 भाई, अरे चल, कते हरे, चल। खेत के मुही फोड़ दिस। ओकर अतका हिम्मत हो गे रे, ओकर अतका हिम्मत, चल, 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 वही तो आबे। हाँ, कहाँ है? दिखा, कहाँ है? कहाँ नावत होही, आए नहीं हे। कहाँ है बेटा, कहाँ है? कहाँ नहीं है? देख ना, मुही ल पूरा फोड़ दे, आए नहीं तो। हैं? रोड़ा पाड़ो ते है, एक राखी नहीं दिखी, सोई वो जो मोड़ी खा। ए, चल ना दादा, देख। चल तो चल। वो दे, वो दे, वो दे, वो दे। चला। ये दे, देख। ये दे, देख ना दादा। देख के मुही फोड़ा है, तो धान नहीं सड़ी का। बता दे। वो निकाल तो टुरा बोला दिला इसका। कैसे कर लेबे? ए दाई, ए दाई, का होगे? ते नहीं लग सकबे ना। हाँ। ये डोकरा सन नहीं लग सकबे ना। एकर सन नहीं लग सकबे नहीं। नहीं लग सकबे ना। हाँ। त ओकर अइहेल धर के चपक दे। काला रे? ये नट्टा ला, गला ला। अरे, का बात करत हस? हाँ, ते का देख तो, हाँ, देख तो, देख तो, अब कैसे लागिस? दादा, ते ओकर पुरता नहीं हो सकस। पूरी जात ते कहे कि छोड़ दो रे, ऐसा ना बता। छोड़ दे रे। मैं पूरी मन के मुंह नहीं लगा उठाओ। समझा, समझ तो टुरा सन गोल्ला दिला, बछवा दिला ते आला। ओ, तो टुरा का ढीले है। हाँ, समझ गए। तो टुरा ला। इसने समझ सकते थे भैया। हाँ, तो ते इसने समझ सकते। मैं भी लाने पाने समझ सक। हाँ, समझा ले का बात है? बात कर दे। समझा ले। मोर धान के छाड़ी ते भर देना देबे। हाँ, ए दादा, ए दादा, अरे ऐसन में नहीं बने। अरे। एक ला चार झन बुला दादा। हाँ, बुला, बुला, बुला। चार झन बुला। हाँ, बुलाबो। हाँ, बुला, बुला, बुलाबो। बुला, बुला, बुला। ए सरपंच, अरे ए डहन आबे दादा। देख, ए डहन न्याय करे बड़ा। भाई, एकर मन के, हैं? आए दिन रात दिन एकर मन के इसने का हो गे बाबू, का हो गे रे? लान दे, या सरपंच ने बोला, लान दे। लान दे, लान दे, लान दे, लान दे, नहीं समझ में। ला, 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 ला। देख, देख, मोरे मुही फोड़े, उहाँ पानी यही रही, त मोर धान सड़ी त नहीं सरपंच दे, दादा, दादा, बता दे, हाँ। गाँव से आना, अउ ओकर बेटा, मोर बेटा खूबेच मारा, मुड़ी कान घलो फूट गे। हाँ, ओकर बेटा नहीं मारे, कान धर के ला है, दादा, बता दे, हाँ। ते ह बता बाबू, का हो गे? आय? ये ह पेड़ ला फोड़े हे का? अब तुम्हर का प्रॉब्लम हे? त हमर धान सड़ही त नहीं सड़ही ना? बता भला। अरे त ए मेड़, ए मेड़ तुमरे चले भाई। त आपस में तीर तीर में मेड़ हे, एक दूसरा के पानी समोहू, तभे तो तुम्हर बनही का जी। त का डायरेक्ट फोड़ देही जी? अरे डायरेक्ट फोड़े चाहे कइसनो फोड़े, एक दूसरा के पानी ला पलोहू जी। त गलती हमार हे। नहीं तो हमार गलती हे। तेरा आँखी कोचा तुम बहुत जान हो गए हो। ऐसे में बात नहीं, ऐसे में बात नहीं बने भाई। थोड़ा सा एक दूसरा लेके चले पड़थे। अउ तहू मन माई लोगन हो के तनतीन तनतीन आ गेव लइका गोठ ला। त कइसे करबे सरपंच, हमर लइका जहाँ ते कतका मारे, वइसने मारत रहे, रहन दे। कते मेर मारे, कते मेर मारे? देख तो। ये देख, ये देख। ओकर तो छोलाय नहीं दिखत। ये जब मुही ल फोड़त रहे सरपंच साहब, हाँ, हाँ। तो ये आग लगे हे मोर संग जी। हाँ। जबरदस्ती लगे मोर बेटा। अरे तो पूरा जबरदस्ती लगे हे, हाँ। जबरदस्ती लगने में ऐसे नहीं है। ओकर में कतेक सभ्यता हे बेटा कहा। अब तोर बाप के सभ्यता हे? मोर बाप के सभ्यता नहीं हे, तो ओकर में सभ्यता हे, तो सब पूरा के रहा तो ना, एक हिसाब से फोड़, लेकिन अइसा भका भक मारे चालू, मोर नहीं ले फोड़ा था। अरे मारे का तो होला नहीं। ते कहाँ चल रहे? ते कहाँ चल रहे? साले बहुत जान हो गए। एकरे बर चार समाज ला बला होगा। अरे, धरहूँ त मुठा भर नहीं होही हम। बड़ा भाटिया से। चार जन समाज आए हैं। सुन ना, एक काम, रुक जा। एला कहाथस कि सरपंच के बेइज्जती खराब करत हे। धरही त मुठा बन। एला कहाथन, तोला का थोड़े कहेन। नहीं, वो थोड़ा देर के लिए मुही ल कहात का कहा। नहीं कहेन, त गलती हमर नहीं हे दाई। हाँ, हमर नहीं हे बेटा। हमर खेत में हे, त धान सड़ही त नहीं सड़े। नहीं सड़ही, काबर नहीं सड़ही? हाँ। अउ अइसने लड़त रहू त हमन तुम्हर बात ला नहीं सुनन भाई। त ले ना, बताओ ना भाई, गलती काकर हे, तेला बताओ। चार सियान आहे, सुनो। चार सियान आहे, पानी एक दूसरा में समोय लगथे, एक दूसरा लेन देन करे लगथे, हैं? सबो चीज ला सुने गुने लगथे। अउ तुमन अइसने आए दिन लड़ाई झगड़ा करहू, अब मेड़ में कइसे एको ठन पेड़ पौधा नहीं दिखे जी तुमन। बेच डरेन ना ए साल, बेच डरेन ए साल, कंकाल पड़िस तेकर से। हाँ, तो बेच डरिस। त ले आओ फिर पंचायत डहर, तहन बता तुमन। बोल ना सरपंच साहब। काला बोलही, काला बोलही? अइसने लइका लइका झगड़ा में तुमन हा चार समाज ला सकेलत हो, सरपंच ला बलात हो, अइसने में हमर देश उन्नति करही, हमर समाज उन्नति करही? हैं? काला अउ सरपंच के बात नहीं रखत हो तुमन। अउ काकरो बात के अहमियत नहीं रखत हो, का मतलब तुमन ला? ले सरपंच दादा, बता दे तिही हा का करबो तेला। का करूं? एक दूसरा में चलो माफी मांगो। ले फल फल। ए दाई। का बेटा? मांगत हे दाई, त सुन ना दाई, ते अपन होक मत दे। नहीं दों बेटा, मैं नहीं अपन होक देबेच मत करबे। नहीं। अउ एकदम ज्यादा जिद कल्लई करही नहीं, त दे देबे। वाह, ये आधा घंटा काला कहाथस? माफी लग, माफी। तो वैसने नहीं। हाँ, माफी दे दे। अरे आप बोला तो, हाँ। माफी मांगो कहिके। आन तान गोठियाथे, लपरहा तो ज्यादा हे। ले दीदी, आज के बाद गलती नहीं करंव, मोला माफ कर दे। मांगत का दाई? हाँ बेटा, मांगत हे। त दे दे ना। ले भाई, मोरो से गलती हो गे, महूँ ल माफी दूँ। महूँ माफी कर दे। जी, ए मन हम बड़ झगड़ा होथे, ए मन ला मितान बधा देथन का? हाँ, बधा देथन मन ला। हाँ, बन जाई। आज के बाद तुमन बड़ झगड़ा होथो, तेकर ले मितान बन जाओ भाई। महाप्रसाद। महाप्रसाद। ले चला, चल। ले चल। सीताराम महाप्रसाद। सीताराम। सीताराम, सीताराम। सीताराम। ए, दाई। काय बेटा? अब ये चार झन समाज में सकलाय हे, हाँ। अब ये झगड़ा लड़ाई ला कब तक होत हाथ रहू करके एला इही कर समाप्त कर दिस। हाँ बेटा। त ये सब गांव के छोटे बड़े सरपंच मन सकलाय हे दाई। हाँ। त चाय पानी के व्यवस्था ला हमरे घर कर लेतेन का? नहीं करन बेटा। काबर वो? वाह, शक्कर खतम हो जाई। अरे। वाह रे फुटानी बाज हो, बड़ बड़ दिन झाड़त रहे हो, शक्कर नहीं हे। ए दादा, का रे? देखत हस का कहाथे तेला? अरे ओकर घर शक्कर सिरा गे, हमर घर चाय पानी के व्यवस्था होही। चलो सरपंच साहब, हमर चलो, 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 चलो। बोल मन परमेश्वर की। जय जोहार संगवारी हो, ये हमर पूनम डीजे चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो अउ कमेंट करके जरूर बताहू। अउ हमर नवा नवा वीडियो ला देखे बर पूनम डीजे चैनल ला जरूर देखते रहू अउ बेल आइकन के घंटी के बटन ला दबाए बर झन भुलाहू। जय हिंद, जय छत्तीसगढ़।